हमके तो चाला आयो और धर्मेस बाबा हमके जैसे ही पहले ही हम झंडा पूजा करत रही, सरना प्रार्थना सभा, सरना झंडा मानत रही छोटका से ही, मगर हम अखा सार ससुरार हुलक से बेरा से हम छोड़ दी रही। और आयो गे हम गोहरात रही कि हे माय, अखन हम नखर नहीं करे पारब, बाद में हम जब हम घर और दुरा बनाब से समय तोके हम चाली बाली नी बुलाब कह के कही रहली। और जैसे हम चाला आयो के बतरे चाहे सतरे मैं घर बना लो और मैं अपन घर में चाला आयो के चाली बाली नी बोला ली और गाड़री झंडा और झंडा गाड़ के भी हमके ऐ चाला आयो धर्मेस बहुत सहाय और शक्ति, बहुत सुंदर सच्चाई शक्ति है कि चाला और धर्मेस में कि ऐज हमके जैसे हम झंडा गाड़ली और 15-20 दिन होलक, पहले से ही बोलत रहे कि बेटी तोके देबो हम सरना डंटा, जैसे हम डंटा धरीला वैसे तोके भी धरुआबो कह के बोल रहलक। और ऐज हकीकत कही के जैसे सवाल और जवाब कर रहलक माय, तैसे ही ऐज सवाल और जवाब के पूर्ति करलक। और ई हापामुनी धरती नू ऐज पूरा कई रहे डंटा दिखाए के। और अखन 7 दिन के उपास अखन दे हे, मगर कब एक दिन भी भूख न प्यास कभी नहीं लगेला। हमेशा चाला आयो और धर्मेस के ही याद आवेला। कभी हम चाला और धर्मेस के नहीं भुलैला। और जैसे हम पूजा और पाठ करीला, तैसे कहे लागेला कि बेटी तुई धर्म अगुआ चितरंजन धर्मेस नीन मेख़ाय कि इन्ना दव कुन आद डहरेन एका लक्का एक ता देख दिस्तार देवत हे। तो बेटी दव कुन नीन एकदम नीन आदि नीन खेड्डन धराय बआ कि एंगन तेंगा हेलरिया। एन बाचकन कि ए आयो, एन एकसन एन चितरंजन ददासिन एन एरा हूँ मा ईरकी रएन बआ कि एन बआ हेलरन, नीनी मोंदरके आयो बआ कि बआ हेलरन। मला बेटी, जिस उल्ला निंगा गे एक उपास और पियास टुटरो, आ उल्ला नीन चितरंजन ददासिन धर्मेस हिकदस, धर्मेस गही रूप नू इन्ना मनुख रूप नू रअदस, मगर आस गही धर्मेस हिकदस बेटी, नीन मेख के एकसन निंगन एन हुरमी नीन साथ चिओन बेटी मेखा गे, हुरमी निंगा गे साथ और घोख और शक्ति चिओन बेटी, जरूर बरओस बआ कि बआ लग्गियस ददा, इन्ना नीन बरचकय, एंग्है दिल बहुत खुश मना लगी रई, हे चाला हे धर्मेस, इन्ना एका दव ले एंगन जिया नू लग्गा लगी रई, मगर पैरे हूँ भी फेंका उल्ला, उपास और पियास टुटरो, आ उल्ला हूँ एम्है पद्दा नू विश्वास मल नन्नय, बहुत दोषी चिन्हे ददा, होरमय नीन एका लेखा अक्कुन एन एकले रअदम, एन एकला रअदम, मगर नीन होरमय संगे और साथ चिके दव कुनी धरम चाला और आयंग ही धर्मेसिन इन्ना डहरेन होआ गे दाचका रअदय डहरे ददा, नीम दव कुनिन होरमय बरके और दव कुनिम धरम गही डहरेन कालोत, कभी एड़ो और बेड़ो मल ननो चाला आयो धर्मेस, बहुत सुंदर गही डहरेन होआ लगी रई चाला और धर्मे। एन एका लेखा आयंग और चाला ती पहिले हूँ एंगन नौ उल्ला आठ माखा एका लेखा उइकी रहचा चाला आयो अपने कुक नू, मगर एन्दरा हूँ का गलती सलती मल नंजकी रई, बेड़ा मल बेड़ा बाचकी रहचा। अक्कुन हूँ आयंग चाला एंगन पीछा मल अम्बिया, और अक्कुन जैसे पहिले सवाल और जवाब नंजकी रहचा, अन्नेम इन्ना हूँ अक्कु गाटी एंगन चाला आयो धर्मेस इन्ना दव कुन इन्ना साथ चिते और चिते बरआ लगी रई। औंगे एन बआ लक्का रअदन होरमारिन ददा, नीम दव कुन एमन साथ चिके, दव कुन धरम धर्मेसिन कमचका, धर्मेस आयंग ही कमचका, डहरे नू होरमत दव कुन कालोम, बहुत सच्चाई गही धरम और धर्मेस गही डहरे रई। औंदा उल्ला एम ददा होरमर एम मोधरका रहचकम, ई ऊखा गही गड्डी नू खतरका रहचकम, आयंग और चाला बहुत ही दोषी रहचा, बहुत चीखा लिक्की रहचा कि एम्है मनवा ख़द्दर एंग्है दिम जनम करम चिचका, इन्ना एंगन एंग्है मनवा ख़द्दर होरमर मोधरका रअनय बअर की बहुत दोषी दुखी रहचा। मगर इन्ना आयंग चाला कोड़ा कोड़ा चारियों कोड़ा नू इन्ना ददा चितरंजन ददा धर्मेस एकदम धर्मेस गही रूप नू रअदय, धर्मेस लेक इन्ना आ लेक नीन इन्ना ददा दव कुन होरमारिन नीन, ये होरमारिन खोंड़ के चारियों कोड़न ता मनवा ख़द्दरिन दव कुन एम्है साथ चिके ददा। एम तो अंधा मनवा ला मेंदरन हूँ बल्ला लक्करदम, एन तो कुँड़ुख़ हूँ कछनखरआ बल्लेन, मगर इन्ना एकासे ई चाला धर्मेस गही दुआ तरुआ कुन एकासे एन कछनखरआ लक्करदम, गलती सलती मनो तो होरमत छमा ननके। एका लेखा चाला धर्मेसिन इन्ना, एका लेखा टेम्पा गे रूप नू हूँ बरचकी रई, एंगन टेम्पन एन मल विश्वास नना लक्का रहचकम, एकदम एन एन्देरा टेम्पा नीन चिअदी अयो, एंगन बेड़ा बाली बाकी इन्ना, एन बआ लक्का रहचकम, अरा हेब्बा लिक्के रहचकम, मगर आयंग और चाला बआ लगिया, ये बेटी निंगा गे सच्चाद गे टेम्पा चिचकी रएन बेटी, निंगन एन जबान नंजकी रहचन, आ लेखा जबानन निंगा गे एन पूर्ति नंजकी रएन बेटी, नीन एन्देर गे हिब्दी, एन्देर गे हिब्दी, बआ बआ की बआ लिया। और एकदम चितरंजन ददासिन, एन्देर गे एंगन नामेन धरताचा, एन तो बल्ला लक्का रहचकम चितरंजन ददासिन, अख़आ लक्का मगर एन पूरा एरा हूँ मा एरकी रहचकन, नजदीक तुरु कभी भेंट मुलाकात हूँ मल मंजकी रहचा, मगर एन आयंगन एन गोहरारआ लक्कम, ए चाला धर्मे, एन एकासे आ धर्मेसिन एन मेखोन अयो, नीनिम ओन्दरके, नीनिम ननके अयो, बआ बआ की एन गोहरारआ लक्कम, मला बेटी, नीन टेंशन अम्बा होअय, एन धर्मेसिन जरूर भेंट मुलाकात नन्तओन, बआ बआ की बआ लगिया ददा, हे चाला धर्मे, एका लेखा नीन इन्ना सच्चाद गही डहरेन एका लेखा ओन्दरकी अरा इन्ना मानिम चाला धर्मेस गही, एका लेखा बेटी सच्चाई शक्ति लेक रएन, औंगे निंग्है गने इन्ना भेंट अरा मुलाकात नंजकी रएन बेटी, दव कुन निमा गे सच्चाई अरा शक्ति चिओन, एका लेखा चाला अयो धर्मे, मानिम एका लेखा बेटी निंग्है धर्मेसिन बेटी, दव कुन निंगन, दव कुन निंगन, दव कुन निंगा गे हुरमी पूर्ति ननो, सच्चाई शक्ति लेके, हे चाला धर्मेस, नीन झुठाई गमके बआ, बेटी एन झुठाई लेके मल्लेन, सच्चाई लेके नरेन बेटी, सच्चाई लेके, हे चाला अयो धर्मेस, एका लेखा निंग्है शक्ति निंग्है भक्ति, बेटी सच्चाई गही डहरेन बेटी, एन झुठाई गही डहरेन कभी मल होओ बेटी, कभी मल होओ बेटी, सच्चाई गही डहरेन होओ, कभी एड़ो बेड़ो मल मना चिओन, नीन सोचदी कि एन एकासे भेंट मनोन बआ की बआ लक्की रहचकी, ईरकी बेटी धर्मेस अरा आयंगन, एन एकासे भेंट नन्ताचकी रएन, हे चाला अयो धर्मे, निंग्है दुआ निंग्है शक्ति रई अयो, एन तो अंधा मनवाला मेंदरन हूँ बल्ला लक्का रअदन, निंग्है नीन दिम हुरमिन ननो अयो चाला धर्मे, बेटी गे एन हुरमिन पूर्ति ननो, जैसे पूर्ति नना लक्की रएन, बेटी सच्चाई शक्ति लेके एन पूर्ति नना गे इजकी रएन बेटी, एकदम एन इजओन। इजओन बेटी, धरम कत्थन तेंगोस बेटी, एहा धरम अड्डा नू, दव कुन हपा मुनी पद्दा नू, एकदम बरना मनो, एकदम बरना मनो, नौ अच्छा सोचना मल्ला, एकदम सोचना मल्ला, एकदम ई पद्दा खोपा नू, एका लेखा अंधविश्वास रअना, एकदम नीन दव दव कत्थन तेंगके, हे चाला अयो धर्मे, धर्मे तेंगोस बेटी, जरूर तेंगोस बेटी, एन सच्चाई गही रएन, एन झुठाई गही मल्लेन, हे चाला अयो धर्मे, निंग्है सब झूठे अम्बा कमाए। हे बेटी, झूठाई कभी मल, सच्चाई लेके, सच्चाई, शक्ति, शक्ति, शक्ति लेके रएन बेटी।